ફિક્કી લેડીઝ ઓર્ગેનાઇઝેશન એફએલઓ અમદાવાદે નવા નિયુક્ત ચેરપર્સન કિરણ સેવાણીની આગેવાની હેઠળ ગુરુવારે વર્ષ બે માટેના ડાયનામિક એજન્ડાને ખુલ્લો મૂક્યો કાપડ હાથશાળ કળા અને સંસ્કૃતિના પુનરુત્થાન પર ધ્યાન કેન્દ્રિત કરીને એફએલઓ અમદાવાદનો હેતુ વિવિધ મોરચે નોંધપાત્ર પ્રભાવ પાડવાનો છે મહિલાઓને સશક્ત બનાવવાનો અને એકીકરણને પ્રોત્સાહન છે માટે અમદાવાદના એજન્ડાની મુખ્ય વિશેષતાઓમાંની એક સો દિવસીય યોજનાનો સમાવેશ થાય છે જેનો હેતુ વિવિધ પહેલો દ્વારા પાયાની અને સભ્ય સ્તરે પચીસો થી વધુ મહિલાઓના જીવનમાં પરિવર્તન લાવવાનો છે એફએલ ઓ અમદાવાદના ચેરપર્સન શ્રીમતી કિરણ સેવાણીએ જણાવ્યું હતું કે બે હજાર ચોવીસ માટેનો અમારો એજન્ડા મહિલા સશક્તિકરણ અને કાપડ અને હેન્ડલૂમ જેવા પરંપરાગત ઉદ્યોગોને પુનર્જીવિત કરવા પર કેન્દ્રિત છે અમે ગ્રામીણ મહિલાઓ પર ખાસ ધ્યાન આપવાની સાથે એફએલઓની તમામ રાષ્ટ્રીય પહેલોમાંથી સો ટકાથી વધુ આપવા અને તેમના જીવનમાં સાર્થક બદલાવ લાવવા માટે પ્રતિબદ્ધ છીએ અમે વધુ સભ્યની નોંધણી કરીને અને મહત્તમ સભ્ય એકીકરણ કરીને FLO અમદાવાદ ના આધારનો વિસ્તાર કરવાનો પણ વિચારી રહ્યા છીએ અહેવાલ અશ્વિન લિંબાશિયા મિરા નામ હે કિરણ સેવાની ઓર મે ફिक्की फ्लो અમદાવાદ 2425 કી ચેપ્ટર હું चेयर पर्सन હું ઓર ઇસ સાલ હમ લોકો કા જો ઇનિશिएटिव હે વો હે રિવાઇવલ હમ લોકો ઇસ સાલ હર ચીઝ કો વાપસ લે લાના ચાહતે હે ટેક્સટાઇલ હેન્ડલૂમ फूड कल्चर आर्ट म्यूज़िकलोंग विथ एम्पावरिंग और बहुत सारी लेडीज़ जो हमारी गुजरात में हैं जो इन सेक्टर्स में हैं जो टेक्सटाइल हैंडलूम हैं जो छोटे छोटे विजेज हैं जहाँ पर बहुत सारे सब ये डाइंग आर्ट्स डाइंग क्वीन्स डाइंग टेक्सटाइल्स हैं उन सबको हम आइडेंटिफाई करेंगे वी हम लोग उनको रीच आउट करेंगे उनको एम्पावर करेंगे और उनको अपस्केल करेंगे एंड वी विल ट्राई एंड लुक एट ऑल ऑफ दिस सेक्टर्स इन रिवाइवल हम रिवाइवल में जितना हो सकता है जितनी भी विलेजेस या लेडीज हैं उनको एम्पावर करेंगे दैट इज़ आवर विजन फॉर द ईयर अलॉन्ग हम मेंबर्स लेवल पे भी अपने वीमेन को स्टार्टअप्स एंड एमएसएमईज़ में इम्पावर करना चाहते हैं स्पेशली इन द फैशन एंड ट ज्वेलरी इंडस्ट्री एंड बिसाइड्स दैट वी हैव अ लॉट ऑफ हम बहुत सारे ट्रेवल एंड लर्न प्रोग्राम्स करना चाहते हैं इस साल तो जो हमारे मेंबर्स हैं उनको दे उनको पता चले कि इंडिया में और कौन से कौन से टाइप के आर्ट कल्चर ट्रेडिशंस हैं जिनके बारे में हम जानते नहीं हैं एंड उनमें भी बहुत सारी पॉसिबिलिटीज uh, है फॉर देम टू फाइंड द जॉब्स इन दो हम लोग फॉरगॉटन जॉब सेक्टर्स को भी रिवाइव करना चाहते हैं फिफ्टींथ ईयर है और हमारा सिर्फ फोर्थ डे है आज और हम लोग आ, के पास डेटा बेस होता है जो हम लोग हर साल नेशनल में प्रेजेंट करते हैं स्टार्टअप को लेके एमएसएमई को लेकर एंड लास्ट ईयर अभी जो हमारा एम स्टार्टअप का हुआ था उसमें हमने थर्टी फाइव लेडीज़ को इम्पैक्ट किया था एंड टू थाउजेंड लाइफ्स को टच किया था ओनली इन दट स्टार्टअप एंड एम सेक्टर आ, पिछले साल का आ, अगर आप मुझसे पूछे तो और हर साल हम लोगों को एक अलग इनिशिएटिव मिलता है नेशनल से तो हम वेरियस अलग अलग सेक्टर की लेडीज को हर साल इम्पैक्ट करते हैं तो एक ओवरऑल नंबर एक पर्टिकुलर सेक्टर में हमारे पास नहीं होगा पर इस साल हमारा विजन है बीस हजार लेडीज़ को इम्पैक्ट करना ओनली इन द टेक्सटाइल एंड हैंडलूम इंडस्ट्री